बोल लखन सिया रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के सिहावा डोंगरी, छत्तीसगढ़ के सिहावा डोंगरी, जिहाँ सिंगी ऋषि के आश्रम हे, अमृत कस पावन निर्मल, जिहाँ महानदी के उद्गम हे। छोटे छोटे सब गांव बसे, महानदी के खड़ हे, प्रेम त्याग सहकार भरे, अइसे सुंदर मोर छत्तीसगढ़ हे। छत्तीसगढ़ के माटी ले राम के नाता जुड़े हवय, छत्तीसगढ़ के माटी ले राम के नाता जुड़े हवय। छत्तीसगढ़ म जनम धरे हन वो दीदी, धन धन भाग हमर हवय, धन धन भाग हमर हवय। यही छत्तीसगढ़ हे दीदी भैया हो। प्रभु राम जी के दीदी भांटो, कोन कोन जानथो ओकर दीदी भांटो ला? हैं? का नाम हे? का नाम हे ऋषि मुनि? हैं? श्रृंगी ऋषि सामता माता आज धमतरी जिला सिहावा पर्वत में विराजमान हवय। यही छत्तीसगढ़ हे। जब सीता माता ला बनवास होइस ना, लक्ष्मण भगवान जो हे दोना में पानी लइस, आज उही दोना के पानी हा तुरतुरिया धाम में तुर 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 बहत हे, गौमुख से निकलत हे, देश विदेश के आदमी आके वहाँ स्नान करत हे, अपने आप ला धन्य बनावत हे। यही छत्तीसगढ़ दाई हो, तुरतुरिया धाम, जो लवकुश भगवान के जनम होइस। अउ यही छत्तीसगढ़ तुरतुरिया धाम हे, जहाँ वाल्मीकि महाराज जो हे, ये रामायण लिखना प्रारंभ करिस। यही छत्तीसगढ़ हे, जहाँ माता कौशल्या के जनम, ओकर मइके मोर छत्तीसगढ़ धाम चंदखुरी ग्राम में हवय। अउ यही छत्तीसगढ़ हे दाई हो, जो प्रभु राम जी ला जूठा भोज खवाइस सबरी माता हा, आज शिवरी नारायण में सुंदर विराजमान हवय। यही छत्तीसगढ़ हे, जो प्रभु राम जी के ममा गाँव हे। प्रभु राम जी हा हमर भांचा हे, हव, वो हमर भांचा हे छत्तीसगढ़ के। यही छत्तीसगढ़ धाम हे दाई हो, जो वन गमन क्षेत्र हे। अउ सबो आदमी नहीं बता सके, बतात हंव। काबर वाल्मीकि आश्रम में हे, तो वाल्मीकि आश्रम वाले ही बता सकथे। काबर वहाँ के विख्यात हे, जेकर जेकर 10 साल, 15 साल लोग लइका के आशीर्वाद नहीं मिले हे, आज तुरतुरिया धाम में जाओ, माता गढ़दाई में, आपके मनोकामना पूरा हो जाही। ये आदि शक्ति भवानी के वरदान हे। वो कैसे? जब शंकर भगवान जो हे ना, सती माता के ठाढ़ शरीर ला लेके जगह जगह चारों दिशा में घूमिस, अलग अलग जगह में ओकर शक्तिपीठ गिरिस, जेहा तुरतुरिया धाम में ओकर माथा ह गिरिस, जेकर नाम से माता गढ़दाई के नाम से जाने जाथे। ओला धर के सीता माता ह रोइस हे, तब लव भगवान ला जनम होइस, ओकर बाद शक्तिपीठ ह प्रकट हो करके कुश जब भगवान ला बनाइस, जेमा लव कुश भगवान, जेमा कसडोल मतलब कुश, लवन मतलब लव कुश, दोनों भाई के बंटवारा हे। महानदी के ओकर बड़े के अउ छोटे के लवन के बंटवारा हे। तेकर नाम से लवन कसडोल भी बोलथे, लव कुश भगवान के खेले कूदे के जगह हे वहाँ। एक बार छत्तीसगढ़ महतारी के लिए ताली से जयकारा हो जाए। दीदी भैया मन से मिलेगा। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। आइए छोटी सी भजन भाव, छत्तीसगढ़ के रहैया, बोरे बासी के खवैया, चटनी बासी के खवैया, सुंदर छत्तीसगढ़ी बोली के गोठिया, रामायण गीता के सुनैया। आइए छोटी सी भाव आपके बीच में सादर समर्पित। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय।